नमस्कार, प्रणाम आप सभी को। सर डीके's इंडियन आइकन, मंच एक प्रतिभा अनेक के यूट्यूब चैनल पर हम उपस्थित हैं आज के वीडियो के साथ। आप सभी ने हमारे चैनल को पसंद किया, आप सभी का आभार, आप सभी का शुक्रिया। आप अपना सहयोग यूं ही देते रहें, हमारे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करते रहें। सब संगी साथी मन के Indian icon team बटले जोहार। दोस्तों, इंडियन आइकन की साहित्य परिक्रमा के अंतर्गत प्रसिद्ध रंगकर्मी और लेखक डॉक्टर अनिल ठाकुर सुमन द्वारा रचित इंडियन आइकन की साहित्य परिक्रमा के अंतर्गत इस कड़ी में आप देखेंगे नारी सशक्तिकरण की बात, सामाजिक बुराई डायन प्रथा के उन्मूलन की बात और साथ ही ओझा के रूप में करंट बाबा आपको हंसाएंगे, गुनगुनाएंगे भी। आपसे एक अनुरोध है कि आप हमारे वीडियो को शुरू से आखिर तक ज़रूर देखें और हाँ, आपके सुझावों का हमें बेसब्री से इंतज़ार है। तो आइए देखें प्रसिद्ध रंगकर्मी डॉक्टर अनिल ठाकुर सुमन द्वारा रचित नागपुरी नाटक अरण्य गाथा की दूसरी कड़ी। सब कोई के जोहार। का रे मंगल, आजकल बड़ा हरियर लागतीस। हाँ काका, भादो कर महीना, खेत खरियान वन पहाड़ सब हरिया जाए तो मन हरियाबे नहीं करी। अरे, तोय मन मार के काले बैठ गेलीस? अरे, का कह बुझू, बरसात पहुंच जाए और अब जाए के दे, का अपन दुपड़ा सुनाए। अरे, अपन दुपड़ा के हमरे ट्रेन में सुनाबे अलाउ केकर ट्रेन सुनाबे? राजन तक। अरे, मोर घर धसे वाला है, बरसात कर पानी गोटा घर में चुवत है, रुपया पैसा का तंगी आ है, घर छरुआए के है, खस्सी बकरा मन रहे से कहो बैठ के धान बिहन मन ले आन लो, धान बिहन मन ले आन लो। तोर तकलीफ के बुझ गेलो मोर। अरे, घरे छरवाए के नी? हाँ बुधू भाई। जाए जा, तोर घर छराए गेला, हमरे छारब तोर घर का भाई मान। हाँ, अरे ई हो लगनी सहिया सहयोग कर बात। और हाँ, तुलसी काका कर दुगो बैल मैं सिरा है, अरे ओकर खेतों के तो जोते है। अरे मंगल, इतने सुनबा? हाँ। तुलसी काका कर सब खेत में जोताई जाए। सच? ये तो हमने कर परंपरा है, एक दूसरे का सहयोग करना, नाचना, गाना और अरे, वो देखा छोरी मान गरम मना के गाँव आवत था। जोहार जोहार। जोहार। सबके जोहार। कारे मंगल, कहिया घुरले? मैं तो एक महीना पहले गई रहो, अब खेतियों बाड़ी के देखे के पड़ेला, तले घर दूरा माए बाप भाई बहन सबकर जिम्मेवारियों को उठाए के और तार कर्म मनाए के है। अरे मंगल, हमरे भी तो कर्मा नाचे के आई। सच? अरे हाँ, हमरे भी तो कर्म मनाए ले आई। जानिस ला, 2 दिन कर बातें जमा कराए। सच्चे? काई तक देख पानी, सब छोड़ा छोड़ी मन गांव घर पहुंच जा पाए। उकर बाद? मोय तो आपन नगरा के बढ़िया से छाड़ के एकदम टनटना दे हो। हमरे के तोहरे मान बूढ़ा बुजुर्ग नहीं बुझबा। अरे पान काका, राव दोस्त के देख के तो मोर मन गद गदाए गेल। ऐसा लागत है कि ऐसे सांझ के आजा के जगा देती। अरे सालो तोरे तैयार रबा सांझ बेरा अखरा में। अखरा में मांदर बाजी और सब छोड़ा छोड़ी मन अंतिमे करम तोहर, अंतिमे करम तोहर, रही लगे तोरे भाई। त्योहार कर दिन और ग्राम सभा कर हकवा अभी अटपट बुझाते। फुलमनिया पर विषय में विचार हवे। कौन फुलमनिया? अरे नहीं लखन दादा का जानी। लखन काका? अरे वो तो 5 बरस पहले मासी वाला। फुलमनिया का की का हुई के? ये तो हमरे नी जानी मुद्दा ग्राम सभा में विचार हुई। कर माने जरूर जरूर कोनो बड़ बात होई। हमके तो कोनो गड़बड़ी बुझा थे, देखे पड़ी, जाने पड़ी, खोजबीन करे पड़ी, मिले पड़ी फुलमनी काकी से। का बहन मान? हाँ हाँ हाँ, मिले पड़ी, देखे पड़ी। Thank you. दूध पी के बड़ होई हो। अरे हाँ, मोह तो काकी कर कृपा से पढ़े लिखे शुरू कर रहा हूँ। अगर काकी जिद करके मोर नाम स्कूल में नहीं लिखवा गई, भला मोर छतरी चढ़ाते रह जाते। अरे नहीं, भला बोल रहते तो। अच्छा ये बताओ, कौन क्लास में है? मोय मोय एमए पास करत हो। देख, बढ़िया से पढ़बे लिखबे और आगे चल के मास्टरीन बनबे और गांव घर कर गरीब गुरबा छुआ मन के पढ़ाबे। और तोय मोय मोय बायोलॉजिकल नर्सिंग करत हो। वाह, बहुत बेस। अब सब बेटी मन बढ़िया से पढ़ लिख के अपन गोड़ में खड़ा हो जाबा। भला इकर से खुशी कर बात अब का हो सकेला। लेकिन काकी, कल ग्राम सभा में अब का बताओ बेटी, दू गो बेटी कर माए है कोनी। बेटी मन दूर देश में रहना, तोहरे काका कर जमीन जायदाद कर देख रेख भी मुहे करत हो। एक बार बुढ़िया भी नहीं हो। अरे देखे सुने में भी ठीक है ठाका, इतना कमजोर। केकरो हमर जमीन जायदाद में नजर लगा है, केकरो हमर काया में। का कहबे, ई मरद जाय तक समाज। काकी, आखिरकार ग्राम सभा में बहुत लंबा कहनी। तोहरे मन बेटी है का तोहरे? काकी, लगत है कोनो गंभीर बात है। काकी, हमरे के बताओ का होई है? ग्राम प्रधान बटले ग्राम सभा बुलाल जाए। सभा में तोर ऊपरे विचार करल जाए। कोनो गुनाह होई हो तोर से या? कहलो नहीं। अरे एकला हो, 4-5 एकड़ जमीन कर मालकी ना हो। अरे ये तो मोर गुनाह है। लेकिन काकी, षड्यंत्र, चक्रव्यूह, चक्रव्यूह रचल जाए। 1.5 महीना पहले घर वाले अरे अमर बुलवनिया, का बोले इतनी रात में आओ रे? अरे जवानी में तो के ऐसा एकला नियर जीवन जिए थे, मुके पड़ा मोर जिया कचकाया ने मोय मोय तो से प्रेम करना। अरे मोय तो प्रेमी है तो के ही कर विधवा जैसन देख तो जवानी ऊपर तरस आवेला। देख, मोय तो देखभाल कर तो को कोने चीज के कमी नहीं होई। चल घर भीतरे चल, दोनों मिलके प्रेम लीला कर। ओझा गुनी होए के इतना घटिया, इतना नीचा, इतना गंदा मोजा निकला है। हम तुगो बेटी कर माँ है की कोनो बेचा कहने नहीं लगी। धीरे धीरे कमैया मन सुन ले तो काले को साथ। अरे ठंडा मन से सोच, हम तेरी नीरज जिंदगी में प्रेम का रस भरते। अरे तो जिंदगी में प्रेम है, प्रेम अभी। हम कहा थी रो हिया में चली जाओ, नी भेले नी भेले नी भेले का करबे? अरे गोटा टोली के जवाबू, गोटा कमैया मन के बुलाबू। गवैया मन के बुलाबू। अरे तो क्या मालूम भी है कि गवैया मन मोर पे कितना विश्वास करे ना? अरे भगवान भगवान मेरे पूजा है ना, तो बाद में क्या विश्वास नहीं करे? मान जा मोर बात पे मनिया। सबसे छोड़ छोड़ मेरे बच्चा बच्चा। याद रखबे। अरे हमार से दुश्मनी बहुत महंगा पड़ी। नंगा करके मुड़ मड़वा के गोटा गांव में नहीं घुमा दी तो हमरो नाम हो जानी। याद रखबे, याद रखबे, याद रखबे। भगवान माफ नहीं कर सके। अरे कीड़ा लग रही, कीड़ा। अरे क्यों बचा दिया मैं तुझे, क्यों बचा दिया मेरे इसने मर मेरे, क्यों बचा दिया मैं तुझे। अच्छा, ये बात है। बहिन मन का विचार है? होली, आजादी, हल्ला बोल। हमरे के चाहिए आजादी। हाँ, चाहिए आजादी। गवैया भाई बहन मन, हमरे गांव पर गुने थे अर्जुन और मनोहर भट्ट ले आवेदन आए हैं कि फुलमनिया तंत्र मंत्र विद्या के साइड है डाइने के कोई चुप रहा तो कौन बोले क्षमता मिली। ये अपन पति के तंत्र विद्या से मार के उकर कलेजा खावे। और कौन सुमरा के बेटा लगे तो मार के तो खून पिया के। अच्छा ये बात है, एकरे चलते हमर 8 किलो दूध देवे गाय के पानी मार के यहे मरा है। और तो और एकरे करनी कर चलते हमर घरवैयो भी बीच बीच में पगला जाए है। बुझ गेली। नहीं, ये झूठा है, ये सब झूठा है। मोर टाइम नहीं लागो। अरे भगवान कर क्रिया खा के कहा तो मोर टाइम नहीं लागो। अरे क्यों जनाना अपन भाग कैसे सुना कर सकेला। अरे क्यों माए किकरो छवा कर खून कैसे पी सकेला। अरे हमारा आदमी तो और दारू पी के मरे हुए। हाँ, लखन राजा के खाए के बाद कोई नाटक कर दी तो डाइन किस डाइन हम ओझा से डलिया दिखाई चुकी। का ओझा जी? कहू ओझा जी रावरे का कहे का? खतरा, खतरा, तबाही, घोर तबाही। छोट छोट छुआ मन मोरबे। अरे भलो कर बुरा हाल होगी। विपत्ति, घोर विपत्ति आने वाला है। मोरबे, सोप मोरबे। अरे हम ओझा भी नहीं है कि हमार तंत्र विद्या कहियो झूठ नहीं हो सकेला। पकड़नी ढोंगी हो जाए। रोरे, अरे रोरे, इतना करनी नहीं जानीला। बोल, मोके सुना बोले। मोके? अरे तो के मालूम भी है कि हम क्या है कि हम है कि करंट बाबा। और थोए तू कौड़ी के औरत मुक्के छूटा बोला। शांत, सब शांत हो जाओ। गवैया मन और ओझा जी के बात सुने के बाद ऐसा लागत है कि फुलमनिया डांड बिटा सीख है। नहीं, अरे मैं काला नहीं, मैं डांट नहीं लगा। अरे पंच तो परमेश्वर होगा परमेश्वर। अरे पंच माने न्याय करा न्याय। शांत शांत शांत, सब शांत हो जाओ। हमारे विचार से ये गंभीर मामला है। ये ले पंचमन के गंभीरता से विचार करे को होई। आज सांझ बेरा पंचमन कर बैठक हुई और काल बिहान बेरा फैसला सुना ले। सब के जोहार। आप देखबा मोर खेल। अरे बेइज्जत करके मूल मुड़वाए के उके उकरे महिला खिलाए के गांव से निकलाल जाए, और नहीं तो देखबा यह गवैया मन मिल के मार मार के मोरा आए देबे। बस तोहरे का रास्ता साफ। बस कोनो तय रुकर सब धन दौलत हमरे कर हो जाए, फिर राधा संपत्ति हमरे कर और राधा अमर। अपनी फुलमनिया के ऐसा सबक सिखाल जाए कि गोटा गांव थर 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 कापी। और एक बाद ओझा जी रौरे कर मान सम्मान समाज में और बढ़ जाए। अरे तोहरे चिंता नहीं कर, मोर रचल जाए लाए। बस काल कर इंतजार करा। चला और जाए पकड़ा कर मांस बनाए कर हमारा अगला लेकर।